जगदलपुर कलेक्टर विजय दयाराम ह विकासखंड स्तर के मतदाता सूची में संशोधन के करिन समीक्षा। जगदलपुर के कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी विजय दयाराम ह निर्वाचन कार्य के मतदाता सूची ला सबसे नवीनतम जानकारी के साथ में प्रकाशित करे के निर्देश दिन हे। बास्तानार विकासखंड के बीएलओ डहार ले निर्वाचन कार्य में मतदाता सूची पुनरीक्षण कार्य के अवलोकन करे के बाद कलेक्टर ह घर-घर जाके जो सर्वेक्षण करे जात हे, ओखरो जायजा लीन, ओखरो समीक्षा करिन। उहें, रायकोट, सड़कपारा, सुंडीपारा, तेलीमरेंगा, रायकोट, डिलमिली और तीर्थुम के मतदान केंद्र के निरीक्षण करके कलेक्टर ह किहिन कि इहां पेयजल, शौचालय, रैंप और बिजली व्यवस्था ला सामान्य रूप से बहाल करे जाए, काबर कि मतदाता मन ला कोनो किस्म के तकलीफ नहीं होना चाहिए। उनका यहू निर्देश रहिस हे कि मतदान केंद्र में हर जगह साफ सफाई नियमित रूप से करे जाना चाहिए। एकरे संगे संग मतदान केंद्र में आने वाला मन ला नवीनतम मतदाता सूची के जानकारी देना चाहिए और जो नवा मतदाता मन हवय, जेमन के आयु जनवरी 2024 तक के 18 साल पूरा होने वाला हे, ओमन ला बीएलओ के मोबाइल ऐप से अपन नाम जुड़वा के मतदाता परिचय पत्र प्राप्त करे बर घलो कहना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।